चाप दे है हो, चाप दे है हो। गोरी घुमा जिन खुला त्योहार में नहीं मिली जइहे कौनो बेकार में। गोरी घुमा जिन खुला त्योहार में नहीं मिली जइहे कौनो बेकार में। अकबरिया में तोड़ के दई के अपने छाप ले है हो। मोटका मुसरवा हाय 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 हाय, मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो, चाप दे है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दे है हो। देख के तोरा गरमाहीटर लेकर अपन थर्मामीटर, लेकर अपन थर्मामीटर। देख के तोरा गरमाहीटर लेकर अपन थर्मामीटर। कितने पान में बाटू सब नाप ले है हो। मोटका मुसरवा हाय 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 हाय, मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो, चाप दे है हो, चाप दे है हो। लागल बठंडी जाड़ा में ले जा करके तोरा खाड़ा में। ले जा करके तोरा खाड़ा में। लागल बठंडी जाड़ा में ले जा करके तोरा खाड़ा में। दहिया सटा के तोड़ के ताप ले है हो। मोटका मुसरवा हाय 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 हाय, मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो, चाप दे है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दे है हो। गौआ में सरसों फुलाइल बा, बड़ा बड़ा पत्ता आइल बा। बड़ा बड़ा पत्ता आइल बा। गौआ में सरसों फुलाइल बा, बड़ा बड़ा पत्ता आइल बा। भीतर में ले जा करके तोड़ के ढाप ले है हो। मोटका मुसरवा हाय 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 हाय, मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो। मोटका मुसरवा से तोड़ के दई के चाप दई है हो।